जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े वाला प्रणाम है और छोटे भाई बहन वाला बहुत सारा प्यार। चलो फिर आज के ब्लॉग ला स्टार्ट करथन संगवारी हो। वीडियो में कंटिन्यू बने रहो। वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में सब्सक्राइब कर लो संगवारी हो। अब अभी फ्री होके मैं बैठे हूँ तो सोचे हूँ अभी राखी तिहार आवत है तो मोर संगवारी मन ला थोड़ा परिदे जो नया ला है अभी दुकान में सामान, दुकान में भी का का राखी तिहार के नया सामान आए संगवारी हो। चलो आप मन ला थोड़ा से टूर करात हूँ, कारण मोर पता है मोर दीदी बहिनी मन ला ना ये सब फैंसी सामान देखे में बहुत ज़्यादा मजा आथे। अउ ओमन ह देखे में इंटरेस्ट तको रखथे कि का सामान, का चीज़ नया आहे, कैसे है, ऐसे करके आप मन ला बहुत मजा आथे, मोला पता है वे, है ना। तो चलो फिर थोड़ा थोड़ा करके दिखा देत हूँ। ऐसे तो खड़े होए के हिम्मत नहीं है मोर बिल्कुल भी, तब बोले हो जाता हूँ। हाँ संगवारी हो, आप मन बोलत हो ना कि दीदी डेली ब्लॉग नहीं डालत हे करके, पर अभी मोर तबीयत है मतलब 3-4 दिन से बहुत ज़्यादा खराब हो गई संगवारी हो, बहुत ज़्यादा तबीयत खराब रहिस मोर, बहुत ज़्यादा फीवर होत रहिस हे, ओकर वजह से मैं ब्लॉग व्लॉग एडिटिंग वेडिटिंग कुछ नहीं कर पात रहे हूँ। अब आप मन समझ सकते हो, खासकर मोर पास एक ठो बच्चा भी है, तो बच्चा के जतन पानी भी लगथे, खाना पीना ओकर ध्यान रखना, ये सब चीज़ जरूरी रहथे, है ना। अभी भी गला में खराश हो गए हवे। तो चलो ज़्यादा बात नहीं करता हूँ, दिखाता हूँ। और मोला माफ़ करो, मैं ब्लॉग है थोड़ा नहीं डाल पाते कर लिए, पर कोशिश करूँ कि आप मन के लिए ब्लॉग हाँ डेली डालूँ करके, है ना। तो चलो टूर कराता हूँ थोड़ा बहुत फैंसी सामान के। तो संगवारी हो, आप मन ह देख सकथो, ये सब अभी ज्वेलरी वगैरह आहे। ये सब, ये जो ज्वेलरी दिखत ना, ये मन सब नया आहे अभी दुकान में। पति देव ह जाके भी मार्केट से लइसे। मैं तो नहीं गे रहे हूँ मार्केट, काबर कि बाबू ला घर में रखत रहे हूँ, प्लस दुकान भी देखत रहे हूँ, ओकर वजह से, है ना। तो ये सब कान के आहे, ये मन ज़्यादा प्राइस के नहीं है संगवारी हो। और इतना जो छोटे छोटे साइज के ना, सब 30, 35, 40, 45 ऐसे तक के आसपास में ही। और ये थोड़ा से जो कान के है, ये थोड़ा से ज़्यादा रेंज के है, है ना। ये देख सकते हो कितना प्यारा प्यारा डिज़ाइन है, ये झुमका वाले डिज़ाइन बहुत ही मस्त लगत है। और ये तरफ एती जगह नहीं रहिस ना करके एती राखी डाल दे पति देव हा। और ये देखो एडी के मंगलसूत्र, मोर ख्याल से मोर संगवारी मन ला एडी के मंगलसूत्र बहुत ज़्यादा पसंद आथे, काफ़ी ट्रेंडिंग में भी चलथे और बहुत दिन तक भी खटाथे, है ना, एडी के ज्वेलरी है। और ये तरफ है सब मंगलसूत्र वगैरह मन हा, ये देखो आप मन हा, अउ रंग रंग के हावे, पर ये मन हा बस सैंपल के लिए हमन यहाँ पास रखे हैं ना, बाकी मन ही वो सब डिब्बा में अउ हावे। ठीक है, तो इतना के काउंटर आप मन ला दिखा ले हूँ संगवारी हो, एतिक काउंटर दिखा ले हूँ ना आप मन ला। अब चलते हैं नेक्स्ट काउंटर में। ठीक है, नेक्स्ट काउंटर संगवारी हो, मैं पीछे तरफ से लेत हूँ, ओकर कारण आप मन ला सब उल्टा उल्टा दिखत हे, जो कान के वगैरह में आप मन ला दिखात होते हैं। ये मन हरे ऊंचा कान के हरे, ये मन थोड़ा लो प्राइस के रहिस हे, अब ये थोड़ा हाई प्राइस के हे, अच्छा क्वालिटी वाला, वो ये मन भी अच्छा क्वालिटी के हे, पर ये थोड़ा से ज़्यादा प्राइस वाला हरे और बहुत ज़्यादा दिन तक टिकथे ये वाले माल हा, है ना, लगभग कि 7-8 महीने, फिर साल भर भी चल जाथे, ऐसी है। तो ये जी फैंसी के कान के हरे, ये देखो ये वाला प्यारा, बहुत प्यारा डिज़ाइन है, एक आध ठन निकाल के आप मन ला दिखाऊँ भी, पर संगवारी हो, एमा अउ बहुत सारा डिज़ाइन रहिसे, पर वो निकल गया अभी त्योहार के वजह से, आप मन ला दिखा नहीं पाऊँ, तो ये वाला दिखात हूँ आप मन ला, ठीक है। तो ये देख सकते हो संगवारी हो, एकर कितना प्यारा से डिज़ाइन है। यहाँ पे एक मस्त छोटे छोटे मुंदी मुंदी और हल्का से छोटे से झुमकी, बहुत प्यारा एकर डिज़ाइन है और बहुत खूबसूरत भी है, है ना। एमा डबल झुमका वाली भी रहिस हे, ये सिंगल झुमका वाला है और सिंगल झुमका भी रहिस हे छोटे से, अतना छोटे वाला, पर वो बिक गए हैं, ओकर वजह से आप मन ला नहीं दिखा पात हूँ संगवारी हो। और ये हरे सब मंगलसूत्र थोड़ा हैवी रेंज वाले, जो एकदम पूरा गोल्ड के लुक में देथे, इंसान पहचानिच नहीं पाही कि असली गोल्ड हरे कि आर्टिफिशियल हरे करके। आइए आइए, बोलिए बहन। संगवारी हो, थोड़ा से कस्टमर आ गए, ओकर वजह से थोड़ा से ब्रेक ले हूँ। चलो फिर नेक्स्ट चालू करते हैं। तो आप मन ला दिखात हूँ मंगलसूत्र, है ना, एकर भी डिज़ाइन काफ़ी अच्छा है, ट्रेंडिंग में है, रानी हार जैसे है एकरो पैंडल हा, एकदम पास से देखबे ना संगवारी तो एकदम सोना फेल खा जी, ऐसे टाइप से है एकर पॉलिश वगैरह, डिज़ाइन वगैरह। और एला चलो रख के दिखात हूँ आप मन ला, ये देखो कितना प्यारा दिखत है संगवारी हो। और का आजकल तो इसने मन चलत भी है, है ना। कोन ह 45,000, 50,000, 1 लाख रुपया खर्चा करी, तेकर से अच्छा 500-550 में अपन निपटा दो, वही ज़्यादा अच्छा है, है ना। एक ये वाला पैंडल हो गया, और बाकी यहाँ पे अउ पैंडल में रखा है, ये देखो। और ये संगवारी हो, पर वो अभी त्योहार की वजह से बिक चुके हैं। मंगलसूत्र ला आप मन ला दिखा ले हो संगवारी हो, अब दिखा देत हूँ हार के सेट ला। जो अभी त्योहार वगैरह म खास कर मोर बहिनी मन ह तो बहुत ज़्यादा पहिनथो, है ना। और जेकर पास सोना के हे ना संगवारी हो, उहू मन ह पहिनत हे, है ना, काबर कि एक डिजाइन में सब बोरिया जाथे ना, तो नया नया पहनना चाहिए। तो ये वाले सेट दिखात हूँ संगवारी हो, ये हरे हार, कितना प्यारा से डिजाइन है और कितना सुंदर भी लगत हे। और एकर साथ में ही छोटे छोटे से ये कान के देख सकथो आप मन ह, है ना। आजकल तो संगवारी हो लाख 1.5 लाख रुपया पैसा फंसाबे तबे अतना छोटे से हार ह आही। अब बहुत जन एला चिक सेट भी बोलथो और गुलबंद भी बोलथो, हार भी बोलथो, बहुत सारा नाम से बोलथे एला। तो सब अपन अपन, मतलब बोली भाखा के डिफरेंस रथे, है ना। ये सेकंड वाले हे और ये हे थर्ड वाले। और संगवारी हो, ए तरफ के सेक्शन मन में ही पूरा पायल मन के हे, है ना, बहुत सारा पायल हे एमा। एक आध पायल मन ला भी आप मन ला निकाल के दिखाहूँ भी। और एमा हे थोड़ा से मोटा पायल वगैरह और एमा हे करधन। तो सबसे पहले आप मन ला दिखा देथों मोटा वाले पायल ला। संगवारी हो, आप मन देख सकथो कितना सुंदर हे पायल के डिजाइन, एकदम चांदी फैल खाजी ऐसे टाइप में। तो आजकल डुप्लीकेट ह आ गे हे, है ना। और अच्छा भी है, सेफ भी है संगवारी हो। अगर कहीं पे गिर भी गे ना, तब वो उतना जी नहीं करही जितना कि चांदी के पायल ह गिर जाथे तब अखरथे। ज़्यादा से ज़्यादा हमन के कितना 500 जाही, 700 जाही, इसे करके सोचबो, पर ओमा तो लगभग 8000, 10,000 रुपया ह चल दी ना। तेकर से अच्छा तो यही डुप्लीकेट पहन ले, वही बहुत ज़्यादा अच्छा है। और आप मन देख सकते हो डिजाइन कितना प्यारा है। यहाँ तक एकर जो ये है ना, वो भी एकदम मस्त चांदी के जैसे घुंघरू वगैरह मन ह। ये देखो, आप मन ला नजदीक से दिखात हूँ। तभी ये में ये दिखत नहीं छोटे से, ये पतला वाले डिजाइन हरे और ये मोटा वाले डिजाइन हरे। और एक ये वाले डिजाइन है संगवारी हो फैंसी में, ये दिखाऊँ आप मन ला। तो संगवारी हो, एला बोलथे दुल्हन पायल, जो पैर में पहने के बाद वाव, अउ का लुक देथे, जो बहुत अच्छा लगही, है ना। पता, मतलब कोई वर्ड नहीं है जेकर तारीफ करे के, है ना। तो देखो कितना प्यारा से एकर डिजाइन, मोला बहुत प्यारा लगथे एला डिजाइन, हाँ, बहुत पसंद भी आथे। एला दुल्हन पायल बोलथे, अपन ज्यादा एकदम करधन के जैसे भी दिखथे भाई, बहुत जन देखथे तो बोलथे करधन हरे का, इसे बोलथे, पर नहीं, ये हरे पायल, दुल्हन पायल। एमा ही पतला पायल, पतला पायल भी दिखात हूँ आप मन ला। ये हरे पतला पायल, एकरो डिजाइन काफी अच्छा है, एकदम सुंदर से। संगवारी हो, अभी हूँ दुकान में, और दुकान में ऐसे बिजी हो गए, ऐसे बिजी हो गए हूँ कि वीडियोस में नहीं आवा। वीडियो में ना आ पावत हूँ, ना वीडियो बना पावत हूँ, ना यहू वीडियो बना पावत है। और दूसरा बात, मोर शकल देख के आप मन ला पता लगत होही कि मैं कितना ज़्यादा बिजी हो जाता हूँ, है ना। सिर्फ आप मन के दुआ है, है ना। तो देख सकते हो, ए बेंदरा जैसे शकल हो, यहाँ बड़े बड़े दाढ़ी हो गए हैं। तो आज ये टूर करा देथन ऐसे करके, बट टूर तो करा चुके हैं, मतलब कुछ नए, हाँ, नया नया सीजन के टूर कराथन बोला था, नया सामान के साथ में। हाँ। हो सकता है आप मन भी कई जन, मतलब पता है हमर जितना भी मतलब सब्सक्राइबर है, अधिकतर सब्सक्राइबर बहन और दीदी मन है ना, तो मन हा ओकरे मन के लिए आज जो वीडियो है। और कुछ फैंसी आइटम आप मन ला दिखा देते हैं जो हमर दुकान में है, हमर साथ में, मतलब कि हमर पास में है तेला। बेटा, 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 मैं आ रहा हूँ, आ रहा हूँ, आ रहा हूँ। गुड मॉर्निंग बेटू, गुड मॉर्निंग। तो संगवारी हो, सो के उठ गया बिच्चा है। देखो नीचे, अगर मैं नहीं आता तो ये नीचे छलांग मारतिस है। और देखा तो होशियार है। सोएगा बेटा, सोएगा? ये लुड़बुड़ लुड़बुड़ करत अभी नींद में है। संगवारी हो, बेटू ला सुलाए के कोशिश तो बहुत करे हूँ, लेकिन यह सो नहीं पाइस, जग गे। एकरे कारण मैं दुकान ले आ हूँ हमर मन के साथ में ब्लॉग में शामिल करे बर। तो फिलहाल एक एक काबर उठे पता है? आज मेरे झुन्नू मुन्नू का मालिश नहीं हुआ है। अच्छा। हाँ। तो संगवारी मन ला कुछ दिखाने वाला रहे थे। हाँ, करधन। अच्छा, तो चल। करधन दिखा दो। तो संगवारी हो, ये रही, ये रही, कैसे हो गई? तो संगवारी ये दे रही। सेम चांदी जैसे दिखने वाले। ये देखो, करधन। करधन। एक साइड है संगवारी हो, खास कर ना आजकल के मन तब इसने पसंद आथे। ये मस्त पतला चैन रहना चाहिए और साइड में कमर में ऐसने रहना चाहिए, जैसे कि मैं आप मन ला बता देता हूँ। अपन लिए नहीं निकालत हूँ भाई, अब मन फिर बोलू कि दीदी हाँ पहन पहन के बेचथे कि कैसे जी। ये देखो ऐसे कमर में एक तरफा लोग देखा, ऐसा ठुमका लगाई नहीं हो ना वो। अच्छा सुबुका गए, एकदम प्यारा डिजाइन है संगवारी हो का। छोटे छोटे से मस्त ये जगह घुंघरू दे या छोटे से झुमकी, बहुत प्यारा है। ज्यादा कीमत के भी नहीं है भाई ये। हाँ, कैसे जी? एकदम कम कीमत, सोच से भी ज्यादा सस्ता। सोच से भी ज्यादा सस्ता है, एकदम कम प्राइस में है, लोएस्ट प्राइस में। और एक ठो डिजाइन है, वो आप मन ला पसंद आही, वो आप मन ला दिखात हूँ। हाँ, जाओ बेटा, जाओ। हंसथे संगवारी हो, देखो, जाओ बेटा बोलत हन त। ये हरे सेकंड करधन के डिजाइन, है ना? एकरो डिजाइन बहुत प्यारा हे बे। आखिर चॉइस मोर हरे, मतलब दोनों कोई जाथन हमन ह सामान ले बर। तो दोनों के चॉइस के, मन एक झन के पसंद से नहीं, जब दोनों कोई ला अच्छा से पसंद आ जाथे, डिसाइड कर लेथन, तब हमन तो दोनों के डिसीजन फिक्स रहिथे ना, तब लाथन। तब लाथन। तो देखो संगवारी हो, कमेंट में बताओ कैसे लगथे ये वाला करधन के डिजाइन। हाँ, बोलत वैभव। हाँ, वैभव पसंद आ गे, देख, मम्मा के लिए निकाल ले, पापा बोलत। नहीं बेटा, घाटा हो जाएगा बेटा। देख। नहीं बेटा, छोड़ दे, छोड़ दे, छोड़, छोड़, कहने का नहीं है, छोड़। मतलब एक ठो अउ यूनिक चीज दिखावत हंव, ये देख सकथो। हाँ, ये यूनिक रहिस गा। गिर गे। तो संगवारी हो, देख सकथो, नखुन पालिश के कलर कैसे लगथे, आप मन ला कमेंट करके बताना है। ये देख लो, एक से एक कलर नखुन पालिश, मात्र 10 रुपया में हो। ये जितना भी नखुन पालिश है ना, मात्र 10 रुपया में। कैसे? हाँ। ओ, ये रहे संगवारी हो, एडी के कान के। ये देख लो, एडी के कान के। और एक ठो ये पीस है, दो ठन नहीं है, अउ है बहुत सारा डब्बा में। अच्छा, तो बहुत सारा कलेक्शन रखा है, लेकिन ये सिर्फ दो ठो बस दिखावत है, कारण कि ये मन खास जगह नहीं है ना ये करम। हाँ। तो चलो, आज संगवारी हो, एती के आथन। तो ए तरह में आथन, तो सबसे पहले आप मन ला अंगूठी दिखाथों, मात्र 10 रुपया में है। प्राइस में। हाँ, ये जितना भी अंगूठी दिखत ना, मात्र 10 रुपया में। है ना? और ये देखो, ये हरे पूरा एडी के कान के। ये पूरा बॉक्स में एडी के कान के भरा है। देख सकते हो आप, ये कितना प्यारा प्यारा डिजाइन है। एक ठन डब्बा खोल के दिखाता हूँ आप मन ला। झुमकी पैटर्न और का बोलथे, का का पैटर्न बोलथे, सब अलग अलग पैटर्न, सब प्रकार के पैटर्न हे एमा। ये देखो, एक डिजाइन, एक चांद वाले, है ना, कितना प्यारा से है। और बहुत सारे डिजाइन है संगवारी हो, अनगिनत डिजाइन है। ये देखो, एक ये है मोर में ही, लव वाले भी है, जेकर बहुत डिमांडेड रथे ये वाले डिजाइन के तो। हाँ, बहुत एक नंबर। बहुत डिमांड रथे ये वाले डिजाइन के, है ना। छोटे से बाली, बाली में ही झुमकी बोलथे, तो बाली में झुमकी वाले भी डिजाइन है। ए टू जेड, मतलब कि एडी के हमन पूरा कलेक्शन रखे हैं, है ना। ये लगत नहीं है जी मोर से। अब एकर बाद देख। और ये है अंगूठी। ये अंगूठी कैसे लगा संगवारी? जबरदस्त। ये भी बहुत कम प्राइस में है। और ये बहुत सोच से भी ज्यादा सस्ता। कम प्राइस में, मैं बता दूं, है ना। और एक ये है, ये वाले अंगूठी। कैसे लगथे बताओ। अभी खास कर मोर बहिनी मन राखी सीजन के लिए, ओकर मन के लिए बहुत बेहतरीन है। ये बिल्कुल गिफ्ट भी कर सकते हैं हमन अंगूठी, है ना। एक ये डिजाइन है, ये तरफ रखे हूँ 20 रुपए वाले कंगन। तो संगवारी हो, देखो, ये जितना भी कंगन दिखा ना, 20 रुपया और एक से एक डिजाइन है। देखो, जैसे कि ये हो सकथे, हाँ, और ये हो गए। वैभव भी दिखा रहे ना। ये वाला डिजाइन देखो, और ये वाला तो आप मन सब कोई पहनते हो, एक ना एक बार जरूर पहन डरे हो। एक ये डिजाइन ये मोती के वर्क है। ये हरे 40 रुपया वाले। मात्र। देखो कितना सुंदर सुंदर डिजाइन है। और ये जो है ना, ये शंख के बने वाले हरे। ये देख लो, शंख वाले चूड़ी बोलथे ना, तसने हरे, मात्र 50 रुपए में। और एक ये वाले देखो संगवारी हो, जो अभी बहुत नया है, बहुत चलत है ये वाले कंगन। हाँ, एला बहुत झन देखथे ना, तो प्लास्टिक के कंगन है बोलथे, बट नहीं, ये कांच के ही कंगन हरे, है ना, मल्टी में है और एकदम वाटर कलर में है पूरे कंगन हा। राखी मन तो एक से एक यहाँ पर देखो लगे हुए हैं, जितना भी राखी है 10 से नीचे है। और वहाँ पर दिखाई देवत हे आप मन। त हमर संगवारी मन ला अब का देखाबे? तो संगवारी हो, अब आप मन ला दिखा देत हूँ कंगन, है ना, थोड़ा सा, ज्यादा नहीं। ये देखो संगवारी हो, यहाँ पर झुमका, झुमका देखा रहे? नहीं देखा हूँ। तो देख सकते हो झुमका। मेरा झुमका गिरा रे बरेली के बाजार में, मेरा झुमका गिरा रे। ये देखो, ये मन हरे सब कंगन। कंगन एक से एक। एक से एक, ये ले ऊपर के भी देखो आप मन। एकदम फुल चमकथे भाई, अभी डब्बा में तो कहीं चमकत नहीं है। और देखात नहीं बनत, मेन बात है लइका के कारण। लइका धरे हों करके डब्बा खोल के अब मैं मोबाइल पकड़े हूँ। अब पतिदेव सूट करत हे, है ना? कोनो दिन आप मन कमेंट में बताहू कि खोल के देखा करके, तो एक आध दिन दूसरा वाले वीडियो में खोल के दिखा देबो। अच्छे से ओपन कर करके दिखाहूँ आप मन ला। और ये रहे बच्चे के पिन, ये भी बिक चुके हैं। पूरा आधा, मतलब आधा आधा होत हे ना, तब दिखा सकते हैं। हाँ, मतलब, और यहाँ पर देखो, मात्र 10 रुपया में जितना भी है सब कान के। कान के। ये भी आधा हो गए संगवारी हो, दुए पीस बचे हे भी। ये भी बिक सब कलर मन आज निकल गए। आज निकल गए हैं सब ब्रेसलेट वगैरह, चूड़ी, एती कॉस्मेटिक है, एती कुछ दिखाए के ही नहीं है मोर पास, है ना? एक बार ओवरव्यू दिखा देथन ऐसे। हाँ। ये देखो, ऐसे में कुछ हल्का फुल्का समझ आही तो आ सकते हैं। जो दुकान हमन ह जब शुरू में खोले रहे ना, अभी कैसे है, आप मन ह देख सकते हो। ये सामने की ये पूरा चेंज, पूरा इंटरफेस चेंज हो चुके हैं। हाँ, वो ऐसी फैंसी वाले वॉच भी रखे, जो अभी बोले जाते स्मार्ट वॉच। ये स्मार्ट वॉच संगवारी हो, मात्र एकदम बहुत ही कम प्राइस में है। 100 से भी ज्यादा सस्ता। अब मना 100 से नीचे में है। हाँ। है ना? हाँ। एकदम क्लियर नहीं पता आप मन ला, पर 100 से नीचे। 100 रुपया से नीचे में है। हाँ। तो ये राखी सीजन के छोटे से वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, जो आप मन ला छोटे से टूर कराहूँ, खासकर मोर बहिनी मन ला टूर कराहूँ, ये सब चीज ला बहुत इंटरेस्टेड रखथो आप मन ह देखे के लिए, है ना? जैसे मैं रखूँ वैसे सब झन रखत होही, ये मोर सोच हरे, ताकि मोला भी बहुत सारा फैंसी सामान देखना, कपड़ा हो, लत्ता हो, कुछ भी हो, मोला बहुत पसंद है। हाँ संगवारी हो, ये शॉपिंग में जावे ना तो सब ये देखथे ज्यादा, लेथे कम। अच्छा, तो लूहूँ संगवारी हो, कोई भी नहीं, मोर बता दिस नहीं ले कहिके। अब मैं लूहूँ, जब बोल देथे नहीं ले कहिके, मोर पति ज्यादा खर्चा मत होएगा कि मैं नहीं लूँ। तो आज के वीडियो बस उतना दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आगे होही तो लाइक कर दो, शेयर करहू, चैनल में नवा हो संगवारी सब्सक्राइब कर दो, जल्दी से 50K कर दो। का करूँ, मोर मजबूरी है, तेला अपन समझे करो कि वीडियो let wait में आवत है तेकर ला, है ना? तो जल्दी 50K कर दो आप मन। तो फिलहाल आप मन ला कमेंट करके बताना है, है ना? कि कौन सा चीज आप मन ला सबसे बेस्ट में बेस्ट लगिस हे, है ना? तो जल्दी से मिलबो नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए दो विदा। दो विदा? हाँ, दो विदा। तो जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। Bye bye. Bye bye.